11 मुखी हनुमान जी का यह दिव्य मंत्र केवल नजर दोष को ही नहीं बल्कि आपके शत्रु को भी नजरबंद कर देने की शक्ति रखता है भक्तों। एक बार भी इस मंत्र को सुन लिया जाए तो तंत्र बाधा खत्म होने के साथ ही भूत प्रेत कांपने लगते हैं और आपका शत्रु जिसकी नजर से बार बार आपको नुकसान हो रहा है वो अपनी ही दृष्टि के बंधन में फंसकर छटपटाने लगता है, क्योंकि यह कोई सामान्य दृष्टि निवारक उपाय नहीं है भक्तों, बल्कि हनुमान जी के 11 मुखों से प्रकट हुआ वह अग्नि दृष्टि मंत्र है जो काल को भी जला दे और माया जाल को राख बना दे। जिसकी नजर से आपके घर में कलह फैलती है, कार्य बिगड़ते हैं, संतान बीमार हो जाता है, आमदनी रुक जाती है, उस दुष्ट दृष्टि का यही अंतिम उत्तर है। क्योंकि हनुमान जी की तेजोमयी दृष्टि जब इस मंत्र के साथ गूंजती है तो तांत्रिक बंधन, ग्रह दोष और छाया बाधाएं एक एक कर जलने लगती हैं। यह मंत्र आपके चारों ओर एक ऐसा अग्निकवच बना देता है जिसमें कोई भी काली नजर पैठ नहीं बना सकती भक्तों। अगर आप भी दृष्टि दोष, शत्रु की जलन या टोने टोटके से पीड़ित हैं तो हनुमान जी का ध्यान करते हुए जीवन भर सभी प्रकार के शत्रु समेत नजर दोष, भूत प्रेत और तंत्र मंत्र के बुरे प्रभावों से मुक्त रखने और सभी मनोकामनाओं को पूर्ण करने की विनती। हनुमान जी से करते हुए संख्या के अनुसार मंत्र उच्चारण पाठ को पूरा 108 बार सुने। हनुमान जी आपका जीवन हमेशा खुशहाल रखेंगे भक्तों, क्योंकि ये बहुत ही प्रभावशाली और अत्यंत चमत्कारी मंत्र है। सच्ची श्रद्धा भाव से पूरा श्रवण करें, आपकी हर इच्छा पूरी होगी। दृष्टि दोष समाक्रांतम क्रूर दृष्टि वसानुगम दुष्ट दृष्टि प्रयुक्तम च नाशयतुम रिपुम बलात् होत बंध समाविष्टम तांत्रिकेभ्यः समाश्रितम भस्म रूपम महातेजः हनुमंतम नमाम्यहम्। ओम हुरुम हुम हनुमते दृष्टि दोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्न हंत्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टि दोष समाक्रांतम क्रूर दृष्टि वसानुगम दुष्ट दृष्टि प्रयुक्तम च नाशयतुम रिपुम बलात् होत बंध समाविष्टम तांत्रिकेभ्यः समाश्रितम भस्म रूपम महातेजः हनुमंतम नमाम्यहम्। ओम हुरुम हुम हनुमते दृष्टि दोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्न हंत्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टि दोष समाक्रांतम क्रूर दृष्टि वसानुगम दुष्ट दृष्टि प्रयुक्तम च नाशयतुम रिपुम बलात् होत बंध समाविष्टम तांत्रिकेभ्यः समाश्रितम भस्म रूपम महातेजः हनुमंतम नमाम्यहम्। ओम हुरुम हुम हनुमते दृष्टि दोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्न हंत्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टि दोष समाक्रांतम क्रूर दृष्टि वसानुगम दुष्ट दृष्टि प्रयुक्तम च नाशयतुम रिपुम बलात् होत बंध समाविष्टम तांत्रिकेभ्यः समाश्रितम भस्म रूपम महातेजः हनुमंतम नमाम्यहम्। ओम हुरुम हुम हनुमते दृष्टि दोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्न हंत्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टि दोष समाक्रांतम क्रूर दृष्टि वसानुगम दुष्ट दृष्टि प्रयुक्तम च नाशयतुम रिपुम बलात् होत बंध समाविष्टम तांत्रिकेभ्यः समाश्रितम भस्म रूपम महातेजः हनुमंतम नमाम्यहम्। ओम हुरुम हुम हनुमते दृष्टि दोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्न हंत्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टि दोष समाक्रांतम क्रूर दृष्टि वसानुगम दुष्ट दृष्टि प्रयुक्तम च नाशयतुम रिपुम बलात् होत बंध समाविष्टम तांत्रिकेभ्यः समाश्रितम भस्म रूपम महातेजः हनुमंतम नमाम्यहम्। ओम हुरुम हुम हनुमते दृष्टि दोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्न हंत्रे एकादश वदनाय स्वाहा।
दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोषविनाशकाय सर्वतन्त्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोषविनाशकाय सर्वतन्त्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोषविनाशकाय सर्वतन्त्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोषविनाशकाय सर्वतन्त्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोषविनाशकाय सर्वतन्त्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोषविनाशकाय सर्वतन्त्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोषविनाशकाय सर्वतन्त्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोषविनाशकाय सर्वतन्त्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोषविनाशकाय सर्वतन्त्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा।
दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रान्तं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादशवदनाय स्वाहा।
दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा।
दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा।
दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा।
दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा।
दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम् क्रूरदृष्टिवशानुगम् दुष्टदृष्टे प्रयुक्तम् च नाशयितुम् रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टम् तान्त्रिकेभ्यः समाश्रितम् भस्मरूपम् महातेजः हनुमन्तम् नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा।
दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवसानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा।
दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा।
दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतं क्रूरदृष्टिवशानुगं दुष्टदृष्टे प्रयुक्तं च नाशयितुं रिपुमबलात् भूतबन्ध समाविष्टं तान्त्रिकेभ्यः समाश्रितं भस्मरूपं महातेजः हनुमन्तं नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा।
दृष्टिदोष समाक्रांतम क्रूर दृष्टिवसानुगम दुष्ट दृष्टे प्रयुक्तम च नाशयतुम रिपुम बलात् भूतबंध समाविष्टम तांत्रिकेभ्यः समाश्रितम भस्म रूपम महातेजः हनुमंतम नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम क्रूर दृष्टिवसानुगम दुष्ट दृष्टे प्रयुक्तम च नाशयतुम रिपुम बलात् भूतबंध समाविष्टम तांत्रिकेभ्यः समाश्रितम भस्म रूपम महातेजः हनुमंतम नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम क्रूर दृष्टिवसानुगम दुष्ट दृष्टे प्रयुक्तम च नाशयतुम रिपुम बलात् भूतबंध समाविष्टम तांत्रिकेभ्यः समाश्रितम भस्म रूपम महातेजः हनुमंतम नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। दृष्टिदोष समाक्रांतम क्रूर दृष्टिवसानुगम दुष्ट दृष्टे प्रयुक्तम च नाशयतुम रिपुम बलात् भूतबंध समाविष्टम तांत्रिकेभ्यः समाश्रितम भस्म रूपम महातेजः हनुमंतम नमाम्यहम्। ॐ हुरुं हुं हनुमते दृष्टिदोष विनाशकाय सर्वतंत्र विघ्नहन्त्रे एकादश वदनाय स्वाहा। अगर आप इस मंत्र के प्रभाव से जीवन भर शत्रु समेत भूत प्रेत नजर दोष और तंत्र बाधा से मुक्त रहना चाहते हैं तो इस मंत्र पाठ को 11 से 21 दिन जरूर सुनें। मंत्र को लाइक करें, दोस्तों को शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करके इस दरबार की घंटी को जीवन में एक बार जरूर बजा दें भक्तों, ताकि आपके जीवन को खुशहाल बनाने वाली नोटिफिकेशन आप तक तुरंत पहुंचे। धैर्य रखें और सही कर्म करते हुए हनुमान जी पर भरोसा रखें और जब भी मौका मिले चिंता से मुक्त होकर यह मंत्र उच्चारण पाठ पूरा जरूर सुने। हनुमान जी की कृपा आपको सदैव प्राप्त होगी भक्तों।